चुन्नी किथे आए बे? चुन्नी तू चाहे चाहतो आखिर तोखे सिर्फ ऐं सिर्फ तोखे तो तू सिर्फ मुझी थी वन मां तोखे तोखा तो घुरा ऐं तुझी बेटी बनी मिया तो तू सिर्फ मुझी थी वन। मिस्टर जमाल मां तुझी मिल्कियत ना है ऐं ना ही का बेजान शे जेकी तू जबरदस्ती हासिल करे सके। मां तो के मारन नथो चाहे बस मां तो के मारन ये तकलीफ मुझी है मुझे तकलीफ है मां तो के मारन नथो चाहे बस तुमके तुझी जुर्रत क्या थी हीरत या तो खाना जी तुझी जुर्रत क्या थी हैदर मारे ने के हैदर तो मुझे पुट्टते हथ खाण जी जुरत कीअं कई? अरे मां हिनखे नाज़न सां पालियो आहे नाज़न सां। अगर कंहिं बि मुझे जमाल ते आंगुर खई आहे न तो वो आंगुर मां सुधो कटे कुत्तनि खे खाराई आहे। तो हिन जे जिस्म ते मां तुझे जिस्म जा टुकड़ा टुकड़ा करे छॾंदुसि। चूड़ियों मुंह भी ना इन पातियों कमाल खान ही दिस ही आए मुझी मोहब्बत मुझी इज्जत मुझी मंग तुझे हिन लोफर पुट हिन के अगवा कयो असा जे नंग ते असा जी इज्जत ते हथ विधाए दिल ते चवे पई त हिन जा गभा गभा करे छड्या मुखे पंहिंजो हथ याद अची वियो त हिन गोठ में कंहिंजो बि रत न वहंदो। अरे बस यो पंहिंजी टर ऐं बकवास बंद कर ऐं मरण जे लाइ तयार थी। बाबा जमाल बुट उठ पुटा बोसा गाला यार जमाल बुट तोखे तो खबर है मां तोखे हर खुशी नहीं सका तो हर आसाइश नहीं सका तो यार जेको तो गुरियो आ मुके मां तोखे हर शे दी ॾियण जी कोशिश कई है। उठ बेटा उठ मजा गाला गाला बोसा जमाल पुट तुझे लामा कुछ भी कर सका तो उठ मसा गाला पुट मसा गाला। कमाल खान तू कुछ भी करे सकी तू ना सिर्फ एतरो कर ई सजी मिल्कियत दौलत दई करे इनके थोरो साह वठी दे आए तुझे हथ में तू तो बादशाह आई न इन तरह जो केतरा बेडोई कत्ल कराई केतरा तू सुहाग उजाड़ा मुंजा मां पी भी उन सा इतनी मोहब्बत कंदा हुंदा जेतरी तू हिन सा कंदो है कदे सोचे त केड़ो डो हुनन जो हां सोचे
जमाल खान जे मौत जो मूंखे भी ओतिरो ई अफ़सोस आहे जेतिरो मूंखे ॻोठ जे कंहिं ॿिए शख़्स जे मौत जो ही मकाफ़ाते अमल आहे। कमाल खान तोखां तुंहिंजे ॾाढ जो हिसाब ॿियो इन करे न वठी सघियो छो जो तूं ताक़तवर आहीं, पर तो इहो विसारे छॾियो त काइनात जे मालिक वटि हिन दुनिया जे ख़ालिक वटि एतिरी ताक़त आहे जो हिकु सेकंड में दुनिया तबाह करे छॾे। कमाल खान जेको तूं फायर कयो न, मां फायर न पर बे आवाज़ लठ हुई।